त संगवारी हो, आज हमन ला ये हमर HDFC के तरफ से सामान मिले हवय, तेन ला हमन अनबॉक्सिंग करके देखाबो। अउ का का सामान मिले हे अउ का का सामान ह का का काम के आही, तेन ला हमन बताबो। त चला संगवारी हो, ए बॉक्स ला अनबॉक्स करथन। सबसे पहिली हमन दिखाथन ए टी शर्ट। ए टी शर्ट ह मिलिस हे, तेखर बाद ए सामान ह मिले हे। ए टी शर्ट के बहुत बड़े महत्व हे। HDFC वाले मन ह पूरा टी शर्ट ल बांटे हे। अनबॉक्सिंग होवत हे दे। सबसे पहिली निकलथे बोर्ड, लाइन वाला बोर्ड। तार भी दे गे हे साथ में। तार भी हवय साथ में। एखर ए बोर्ड ला घर म लगा सकथन। ए दे जेन खाली जगह रहिथे ना, ए दे एमा लगाए बर दे हे बोर्ड ला। तो संगवारी हो, आगे चलथन। ए दे उ मीटर। ए हरे मीटर, जेन मोटर शार्ट रहिथे या फॉल्ट रहिथे, ओला देखे जाथे एखर से। ए मीटर पूरा बता देथे। एलंकी पाना। एलंकी पाना हरय। एक बॉक्स दे पूरा। पूरा बॉक्स म भरे हवय ए दे। पूरा सेटिंग हवय ए दे, जे नंबर के नहीं ते नंबर, 10 नंबर तक हवय। अउ एमा बहुत सारा सामान हे। देखत जाना गा। कैंची दे हे, काहीं भी सामान काटे बर। ये का चीज हे? स्क्रू गेज का हरे? ब्लेड हे। का बोलथे एला यार? संगवारी हो, ए हरे वायर कटर। एमा वायर ला काट के छील भी सकथन। एती रख दे। ये का चीज हे? पेंचिस टाइप दिखत हे। निकाल के देखथन एला। पेंचिस ना हे। पेंचिस नहीं, ये लॉक। लॉक हटाए। लॉक हटाए के हरे हे। ऐसे हे दे, लॉक हटाए के हरे हे। चल ले रहने दे। प्लास। पेंचिस ये हरे प्लास। ये दे। ये हरे सुंभा संगवारी हो। फाइल मारे के। फाइल मारे के हरे हे। कोई भी जगह छेदा करना हे, खील लगाए बर, कीला लगाए बर, तो ओखर से करे जा सकथे। हाँ, सामान। मैं दिखात हूँ ना दा। क्या दे? पुलर। पुलर हरे, या बैरिंग निकाले वाला हरे। बैरिंग वगैरह निकाले के हे। एकदम आसानी से पुलर म बैरिंग निकाले जाथे। टेप। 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 ये भी है पुलर। ये अच्छा वाला पुलर है भाई। ये अच्छा वाला पुलर भी है। ये अंदर वाला पुलर हरे, ये मा अंदर से तीरे जाथे। ये हरे बाहर वाला पुलर। जैसे पकड़। बैरिंग। बैरिंग निकाले के। बैरिंग निकाले के हरे हा। इसको हटाओ। फ्रेम बेड, ये हरे ब्लेड। ब्लेड। एक तरफ लकड़ी काटे के हरे, एक तरफ लोहा काटे के हरे। पेचकस, एडजस्टर वाला, स्टार वाला भी हे। फाइल। फाइल। एमा काहीं भी सामान ला फिट करे बर फाइल म घस के बनाया जा सकथे। टेस्टर, लाइन टेस्ट करे वाला हरे। हथौड़ी। बड़े वाले हथौड़ा दे हे। हथौड़ी। दो टेप। टेप। वायर कटर, वायर छीले के हरे हे। ये छीनी, दीवाल तोड़े वाला हरे। ऐसे चलही। पाना वगैरह भी है। 12-13 के पाना है, 19-18 के पाना है, 10-11 के, 9-10, 8-6, 8-6, 14-15, 16-17, पूरा पाना हवय एमा। अब हो गए खाली। खाली अब। त अतका सामान ह मिले हे संगवारी हो हमन ला। ये झोला भी मिले हे HDFC परिवर्तन वाले मन ह दे हे सामान मन ला। त हमर HDFC वाला भाई मन ला बहुत बहुत धन्यवाद ए सामान ला हमन ला दे बर।